Assalamualaikum friends, students. Today's topic for discussion is verb. Verb आयशा. Verb जी लफ्जी माना है फेल. फेल यानी कम. मिसाल कम किए लिखण, पढ़ण, खाइण, पीअण, उथण, वेहण. मिसाल हू अचे थो यानी इज कम. अचे थो कम आहे फेल आहे. Definition जे करे पाण ठाहियूं. A verb is a word which tells something about सब्जेक्ट यानी एड़ो लफ्ज़ जेको फाइल के बारे में असां के बुधाए. फाइल यानी जे बारे में असां ॻाल्हाईंदा हुजूं. मिसाल दे आर प्लेइंग. हाणे कंहिंजे बारे में ॻाल्हायूं था दे सब्जेक्ट आहे. दे आर प्लेइंग उहे खेॾी रहिया आहिनि. यानी प्लेइंग या आर प्लेइंग वर्ड आहे उहो असां के सब्जेक्ट जे बारे में ॿुधाए थो. या अञा ॿी डेफिनेशन जे करे पाण चऊं त अ वर्ब is a word which tells action या which shows action, event or existence or state. यानी एड़ो वर्ड जेको कुछ बुधाए. छा बुधाए? एक्शन कम, इवेंट का थी या एग्जिस्टेंस मौजूदगी या स्टेट या बीइंग हुजण ॾेखारे. मिसाल आई एम इन द क्लास, मां क्लास में आहियां, मौजूदगी आहे. ठीक आहे. एक्शन ॾेखारे. मिसाल दे आर प्लेइंग. फॉर एग्जांपल सेंटेंस आहे दे आर प्लेइंग. हाणे दे आर प्लेइंग इनमें जेको आर प्लेइंग आहे इहो वर्ब आहे. खोड़ सारा एग्जांपल्स आहिनि. ही speaks the truth. Speaks इनमें छा आहे? वर्ब आहे. वर्ब जे मुख्तलिफ टाइप्स आहिनि. जे मिसाल चऊं फाइनाइट, इनफिनाइट या फाइनाइट, नॉन फाइनाइट. ठीक आहे. उनखां बाद में ऑक्सिलरी वर्ब. ठीक आहे. उनखां बाद में ट्रांजिटिव वर्ब या इंट्रांजिटिव वर्ब. ठीक है. खोड़ सारा टाइप्स आहिनि वर्ब जा जेके पाण डीप में जॾहिं पढ़ंदासीं सम्झंदासीं. फाइनाइट वर्ब सिंपली यानी जेको मेन वर्ब हुजे. जीअं मिसाल तौर दे आर प्लेइंग. आर प्लेइंग असांजो फाइनाइट वर्ब आहे. इनजी शिकिल चेंज थिए थी पई. नॉन फाइनाइट जेको हूंदो आहे उनजी शिकिल चेंज न थींदी आहे. सब्जेक्ट वर्ब एग्रीमेंट मुताबिक वो सेम ही रहंदो आहे. फॉर एग्जांपल जे करे चऊं ही likes to play. He likes to play. And likes to play में likes the verb आहे, to play the verb आहे. verb जेको पाण हिते चवंदासीं इनखे चवंदासीं नॉन फाइनाइट. छो त टू प्ले हमेशा सेम रहंदो. इनजी शिकिल चेंज कोन थींदी. फॉर एग्जांपल he likes to play, I like to play. I like थियो, likes he सां likes थियो. यानी he सां s लगी वियो त जेकर he जेको आहे इहो फाइनाइट आहे. यानी इनजी स्ट्रक्चर चेंज थिए थी. नॉन फाइनाइट यानी जेको चेंज न थिए, स्ट्रक्चर सेम रहे. मिसाल they wanted to meet us. They wanted to meet us. and to meet जेको थियो इहो पंहिंजो नॉन फाइनाइट थियो. जेकर they wanted they past tense में wanted थियो. जेकर प्रेजेंट में हो तो they want थींदो. जेकर he सां प्रेजेंट में हो तो he wants थींदो. पर to meet सेम ही रहंदो. यानी जेको वर्ब सेम रहे, स्ट्रक्चर चेंज न थिए या सिंपली चऊं उनजी शिकिल चेंज न थिए, एस वगैरह न लगे, ॿियो कुझु न लगे, वो साॻियो ई रहे, जहिड़े हिसाब सां इस्तेमालु कयूं वो पंहिंजो नॉन फाइनाइट हूंदो. फाइनाइट टेंस मुताबिक चेंज थिए थो, सब्जेक्ट मुताबिक चेंज थिए थो. नॉन फाइनाइट टेंस मुताबिक या सब्जेक्ट मुताबिक चेंज न थींदो, उहो सेम ई रहंदो. ठीकु आहे. उन सां गॾोगॾु ॿिया जेके टाइप्स आहिनि शॉर्टली डिस्कस पाण कंदा आहियूं. ऑक्सिलरी वर्ब यानी में हेल्पिंग वर्ब जेको चऊं. मिसाल जे सेंटेंस यूज़ कयो त दे आर प्लेइंग. इनमें जेको आर आहे इहो हेल्पिंग वर्ब आहे. I am going, am helping verb. I shall do my homework, shall helping verb. ठीक है. उनका बाद में चूँगा
ट्रांजिटिव वर्ब थे ट्रांजिटिव वर्ब जेको आहे पाण सां सब्जेक्ट खणंदो लाइक ही स्पीक्स द ट्रूथ जेको आहे ऑब्जेक्ट खणंदो ही स्पीक्स द ट्रूथ यानी जेको ट्रांजिटिव वर्ब आहे वो पाण सां ऑब्जेक्ट खणंदो आहे ऑब्जेक्ट कीअं सुञाणो सवाल कंदासीं वाट जो या होम जो मिसाल आई प्ले क्रिकेट वाट आई प्ले क्रिकेट जेको आहे पंहिंजो छा थींदो ऑब्जेक्ट थींदो जे करे स्पीक्स या जेको आहे प्ले या स्पीक आहे इहे पाण छा थींदा वञे ट्रांजिटिव वर्ब्स में ऑब्जेक्ट पाण सां खणंदा साॻे तरीक़े सां इंट्रांजिटिव वर्ब जे करे पाण डिस्कस कयूं शॉर्टली इंट्रांजिटिव वर्ब्स आर दोज वर्ब्स व्हिच डू नॉट टेक आर रिक्वायर एनी ऑब्जेक्ट उन खां पोइ ऑब्जेक्ट ज़रूरत न पवंदी आहे मिसाल द सन राइजेस इन द ईस्ट द सन राइजेस इन द ईस्ट हाणे जेको राइजेस वर्ब आहे इन खे ऑब्जेक्ट जी ज़रूरत नथी पए इन जे करे जेको राइजेस आहे इंट्रांजिटिव वर्ब आहे ट्रांजिटिव वर्ब ऑब्जेक्ट खणंदो इंट्रांजिटिव वर्ब ऑब्जेक्ट न खणंदो उन खां बाद में रेगुलर इरेगुलर वर्ब भी हूंदा आहिनि फॉर एग्जांपल रेगुलर वर्ब बि हूंदा आहिनि जंहिंमें डी लॻे सेकंड फॉर्म में फॉर एग्जांपल जीअं प्ले आहे प्ले जो सेकंड फॉर्म प्लेड या पास्ट टेंस प्लेड थींदो ऐं पास्ट पार्टिसिपल प्लेड थींदो त अहिड़े तरीक़े सां इहो रेगुलर थी वेंदो इरेगुलर वर्ब्स बि सभु आहे जंहिंसां जंहिंजी टोटल चेंज थियणी शिकिल आहे लाइक डी न लॻे मिसाल तौरु जीअं आहे पंहिंजो टेक टी पास्ट टेंस थींदो वञे टुक ऐं पास्ट पार्टिसिपल थींदो वञे टेकिंग त इहे जेके आहिनि इरेगुलर वर्ब्स सभु आहिनि ठीकु आहे शायदि तव्हांजो लेक्चर आहे अकॉर्डिंग टू या रिगार्डिंग वर्ब फेल थैंक यू वेरी मच